जय जोहार संगवारी हो, आज मैं बात करिहां संगवारी हो गुपचुप वाला मन के अन्याय ल। टूरी अउ टूरा एक साथ गुपचुप खाए जाथे ना, त ये साले मन ना टूरी ल पहिली गुपचुप देथे। आज मैं गे रहें गुपचुप खाए, त मैं पहिली पहुंचे, प्लेट ल धरें, त मोर बादे जेन अउ टूरी आइस, ओहू प्लेट ल धरिस। त ये गुपचुप वाला के हाथ टूटा, सारा ओला पहिली गुपचुप दिस। त मैं ओला कहें, "हाँ यार, मैं त पहिली आए हंव, मोला काबर दे नहीं गुपचुप पहिली, ओला काबर दे हस?" त का कहत हे, "भुला गे रहें यार," कहत। अच्छा, ओही ला भुला गे रहे, त मोर में पहिली डाल दे रहते भुला के। त ई मेर ला तोर हाथ मोर प्लेट ला नहाक के ओकर हाथ म गिस हे, त आँखी म नहीं दिखिस मोर हाथ के प्लेट हे तोर आँखी म? आ यार, तहू थोर थोर बर कथस, छोड़ ना कहे। त हाँ, ठीक हे, मैं कहें। ओकर बाद गुपचुप दे के चालू करिस ना संगवारी हो, त ओ टूरी के मन भर भर बोर बोर के देवइस रे गुपचुप ला, अउ मोर म सारा आधा गुपचुप म पानी ल भर के देवय। त मैं ओला कहें, "हाँ यार," कहें, "ओकर म कइसे भर भर पानी ल भर के देथस, अउ मोर म कइसे थोर थोर भर के देथस?" त का कहत हे, "ओ गलती से बुड़ गे रहिस यार," कहत हे। मैं कहें, "अच्छा, पांच ठा गुपचुप देस, पांचों गलती से बुड़ गे रहिस हे?" हाँ यार, तहू हटा ना थोर थोर बर। मैं कहें, "थोर थोर नहीं भाई, महू पैसा दे, समझ गे। लटपट तो पैसा मांग के लाए घर ला, लड़ाई झगड़ा, गारी सारी खा के।" अउ संगवारी हो, गुपचुप खात रहिहा ना, त गुपचुप वाला मन करा प्याज दे तो थोकन कहिहा ना, त प्याज नहीं देवे, हुर्रे गुर्रे नहीं तोर गोठ ला। अउ टूरी मन कह दी ना, "थोकन मीठा, थोकन तीखा दे ना," अइसे कहिके, हे तो इनके तीखा चालू। बेशक टूरी के तीखा झार फार म ओमन के बेशक मुंह कान रेट एक हो जाए, कोई दिक्कत नहीं, लेकिन इनके तरफ से कमी नहीं होना। धर। पता नहीं गुपचुप वाला मन ला का हो गया, इनके में का कॉन्फिडेंस, का सस्ता नशा हे भाई, इच मन जाना हे। टूरी देखिस ते कर मन के मसाला चालू। हमन टूरा जाथन त ए दे, गुपचुप खाबे आ ले। अउ टूरी मन जाथे गुपचुप खाए त एकदम मस्त हाथ वाथ दबा जाथे। माँ, टूरी आए रे। टूरी मन गुपचुप खात रथे ना, त एक चीज ला मैं अच्छा से गौर करे हंव, कइयो रुपया गुपचुप खावय, लेकिन जब तक पापड़ी नहीं खाइन, तब तक इनके पैसा नहीं छूटाय। हाँ, अउ पापड़ी दिही ना एमन ला गुपचुप वाला ह, त कइसे दिही? मस्त ओमा दही, मसाला, मीठा डार के दिही, आ ले, आ ले। हमन टूरन मांगबो पापड़ी त, धर अउ सारा खावा, अइसे वाला हो जाथे। पता नहीं संगवारी हो, टूरी मन एको झा चल देथे गुपचुप वालन करा, ते मन के डिमांड ब्रांड बन जाथे का गुपचुप दुकान ह? हाँ, हमन ला कोई पुछाड़े नहीं, हमन चुप टूरा मन। अब हमू मन गुपचुप दुकान खोलबो संगवारी हो, त तो टूरी न हमन करा खाए आही, त हमू मन इहाँ के जात ल अइसे बोर के पानी ल देबो, आ ले। टूरा रही त भाग रहती रहे, राधा रानी मैडम खा। इसने करथे सब गुपचुप वाला मन, मतलब सबे झन नहीं, दू चार झन मन। त तुमन अपने काबर करथा यार, हमन के इज्जत हे, मतलब इज्जत नहीं दिखाए लेकिन हवय। अउ टूरी मन ला देखथा त वही देख एक्साइटेड हो जाथा, तुमन इहाँ ल बोर बोर के पानी देथा, हमन ले दे। पानी के चक्कर में गुपचुप खाए जाए रथन, कइसे संगवारी हो? पानी ल देवा नहीं। मैं गुपचुप खात हंव, मोर गुपचुप एक ठा बाँच रहिस, ओतके टाइम एक झन अउ टूरी आ गे, त ओ टूरी चाट बनाए कहिस, त ए साला मोर गुपचुप दे ल छोड़ के चाट बनाए भिड़ गे। मैं कहें, "एक ठा त अउ बाँचे।" आ यार, हो गे, पापड़ी में चल जाही, धर, भाग। मैं अब ना वो गुपचुप वाला न संगवारी हो, चार झन टूरा लेके पिटवाहां त मोर छुटाही गुस्सा। त का बोलते कन तुमन एकदम उतावला हो जाता, "दादा टूरी आए मोर गुपचुप दुकान में रे।" खाए चाहे, वो लास्ट टाइम भैया कहिके जाही बेटा, टेंशन झन ले। जय जोहार संगवारी हो, वीडियो ह दत्ती कन घलो अच्छा लागिस होही ना, त मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहा, त तो नेक्स्ट टाइम अपने वीडियो ला हाँ तुमन ला हंसवाहां, जसना होही तसना इति उति लंदन करके, त चैनल सब्सक्राइब जरूर कर दहा, त तो नेक्स्ट टाइम ही मोर वीडियो त देखे पाहा। त मिलथन नेक्स्ट एपिसोड मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मुआ।